जमात इस्लामी हिंद के ज़ैली इदारा अदब इस्लामी हिंद की जानिब से तंजीम हाजा के रियासती सदर अशर हमीदी की सदारत व डॉक्टर सैयद तासीर हुसैन आबदी की निज़ामत में मॉडल पब्लिक स्कूल हुसैनपुर वाक़ एक शेरी नशिस्त मुनक़िद हुई, जिसमें भागलपुर के नुमाइंदा शुरा कराम ने शिरकत की। नशिस्त के फरागत के बाद इदारा अदब इस्लामी हिंद भागलपुर ज़िला शाख की तश्कील नौ अमल में आया, जिसके सदर मजहर मुजाहिदी, सेक्रेटरी एजाज नसीम और कमर तावा कॉन्वीनर नामजद हुए। इस मौके पर जमात इस्लामी हिंद भागलपुर के अमीर मुकामी सैयद शब्बीर अहमद, डॉक्टर सलमान हिंदी वगैरह मौजूद थे। देखिए रिपोर्ट। आप इदारे अदब इस्लामी हिंद के रियासती सदर हैं जी। आपका भागलपुर आने का क्या मकसद है? ये काम इदारे के क़याम की। ये मुल्क गिर सतह पर काम करती है या जी, मुल्क गिर सतह पर काम करती है। क्या क्या काम है? अदब का फ़रोग़, ज़ुबान का इर्तिक़ा, अदब में सालेह और तामीरी रुख पैदा करना और तामीरी अदब का फ़रोग़ और उसमें जो लोग हिस्सा लेना चाहें उनका ताउन। अदब पर जो काम हो रहा है, क्या आज जो हालात हैं उर्दू अदब का जो फ़रोग़ किस तरह होना चाहिए और इसके लिए आपका क्या कदम होगा? देखिए, ये तो अभी अदब के फ़रोग़ के हवाले से मकामात पे अदबी नशिस्तें करना और उसमें शायरी और नस्र दोनों को बराबर तवज्जो देना, उनकी हौसला अफजाई करना। जो लोग उसमें हिस्सा लेते हैं और उनको कोई फ़ोरम नहीं मिलता है, कोई स्टेज नहीं मिलता है, तो इदारा अदब इस्लामी हिंद उसको स्टेज मुहैया करती है और अच्छे तख्लीक़कारों के लिए एक नुमाइंदा रिसाला उसका है पेशरफ्त, उसमें उसकी तख्लीक़ात के शायर होने का रास्ता खुलता है। आप रियासती सदर हैं जी। बिहार रियासत में पूरे अज़ला में अब तक ये तंजीम तश्कील पाई कि बन रही है? कबल से कुछ मकामात पे ये काम हो रहा है, मसलन दरभंगा में, मोतिहारी में, गया में, पटना तो खैर कुछ दिनों से बंद हो गया, सासाराम में, इन मकामात पे और अररिया में, इन मकामात पे काम तसलसल से जारी है। मैं उसमें फिर और मज़ीद कुछ तवानाई भरने की कोशिश कर रहा हूँ और मकामात का दौरा कर रहा हूँ। आज आपने भागलपुर की नई कमेटी भी तश्कील की है, तो इनके इस ग्रामी ज़रा बता दीजिए। सैरुकनी कमेटी भागलपुर में बनाई गई, जिसके सदर मजहर मुजाहिदी साहब बनाए गए। एजाज नसीम साहब इसके सेक्रेटरी हैं और कमर ताबा साहब इसके कोऑर्डिनेटर। सेक्रेटरी साहब ये हैं, कोऑर्डिनेटर साहब ये हैं। हमारे खुदा तेरी कमाल की है, मुझे जो बख्शी है ये जिंदगी कमाल की है, मुझे जो बख्शी है ये जिंदगी कमाल की है। और देखिए कि मेरी जरा भी तबीयत यहाँ नहीं लगती, मेरी जरा भी तबीयत यहाँ नहीं लगती। ये और बात है दुनिया तेरी कमाल की है। अरे क्या शेर दिखा, जरा भी तबीयत यहाँ नहीं, बहुत अच्छे और बात है दुनिया तेरी कमाल की है। दो शेर और देख लिए कि सदा ऐ आसमां देता रहूंगा, बहुत सदा ऐ आसमां देता रहूंगा, मुअज्जिन हूँ अज़ान देता रहूंगा, सदा ऐ आसमां देता रहूंगा, मुअज्जिन हूँ अज़ान देता रहूंगा। और जलाए या बुझाए उसकी मर्जी, जलाए या बुझाए उसकी मर्जी, मैं ईंधन हूँ धुआं देता रहूंगा। गर्क हो जाएगी ये सारी फिजा।
غرق ہو جائے گی یہ ساری فضا خوشبو میں غرق ہو جائے گی یہ ساری فضا خوشبو میں گفتگو کر کے ذرا دیکھ تو لیں اردو میں غرق ہو جائے گی یہ ساری فضا خوشبو میں گفتگو کر کے ذرا دیکھ تو لیں اردو میں اور ناسمجھ دنیا کو اب کون بھلا سمجھائے ناسمجھ دنیا کو اب کون بھلا سمجھائے عشق سرکش ہے نہ آئے گا کبھی قابو میں عشق سرکش ہے نہ سمجھ دنیا کو اب کون بھلا سمجھائے عشق سرکش ہے نہ آئے گا کبھی قابو میں اشعر دیکھیں حضرت کے معجزہ حضرت موسیٰ کا نمایاں جو ہوا معجزہ حضرت موسیٰ کا نمایاں جو ہوا پھنس گیا سامری خود اپنے کیے جادو پھنس گیا سامری کیے جادو میں معجزہ حضرت موسیٰ کا نمایاں جو ہوا پھنس گیا سامری خود اپنے کیے جادو میں اور شعر دیکھیں جوسر بھائی کہ ڈوب مرنا ہے جسے شرم سے پاس آئے میرے ڈوب مرنا ہے جسے شرم سے پاس آئے میرے سارا دریا سمٹ آیا ہے میرے چلو سارا دریا ڈوب مرنا ہے جسے شرم سے پاس آئے میرے سارا دریا سمٹ آیا ہے میرے چلو میں اور دیکھیں کہ چاند تاروں کے مقابل جو رہا سینہ سپر چاند تاروں کے مقابل جو رہا سینہ سپر کس قدر حوصلہ کل رات تھا اس جگنوں میں کس قدر حوصلہ تھا چاند تاروں کے مقابل جو رہا سینہ سپر کس قدر حوصلہ تھا کس قدر حوصلہ کل رات تھا اس جگنوں میں اور تجھ کو سیاح اگر بننا ہے تو بن لیکن تجھ کو سیاح اگر بننا ہے تو بن لیکن پھنس نہ جانا تو سیاست پہ کسی ڈاکو میں رب کی روشن کتاب سے نکلا علم یوں آب و تاب سے نکلا اور نسل نو کو تباہ کر بیٹھا نسل نو کو تباہ کر بیٹھا ایسا فتنہ شراب سے نکلا نسل نو کو تباہ کر بیٹھا ایسا فتنہ شراب سے نکلا اور شعر دیکھیں حضور کے دل میں اترا تو پھر اترتا گیا دل میں اترا تو پھر اترتا گیا ایسا نغمہ رباب سے نکلا رب کی روشن کتاب سے نکلا دو تین شعر اور دیکھیں حضور عرض کیا ہے کہ کوئی خنجر ہے نہ تلوار نہ برچھی اردو کوئی خنجر ہے نہ تلوار نہ برچھی اردو گنگا جمنا کی طرح ہے یہاں ہندی اردو دیکھو حضور ابھی آپ کہہ رہے تھے کہ گنگا جمنا کی طرح ہے یہاں ہندی اردو اور اپنی تہذیب نے بھارت کا بھرم رکھا ہے اپنی تہذیب نے بھارت کا بھرم رکھا ہے پوری دنیا میں پڑھی جاتی ہے اپنی اردو اپنی تہذیب نے بھارت کا بھرم رکھا ہے پوری دنیا میں پڑھی جاتی ہے اپنی اردو شاید دیکھیں دوسری شعر اور اب تک پہنچانے کی کوشش کر رہا ہوں کہ لہو کے داغ جب خنجر کے اوپر بیٹھ جاتے ہیں لہو کے داغ جب خنجر کے اوپر بیٹھ جاتے ہیں تو آ کر ذہن میں خریز منظر بیٹھ جاتے ہیں اور ادب کی حیثیت اس کو کہاں معلوم ہوتی ہے جو پہلی صف میں ہی پیچھے سے آ کر بیٹھ جاتا ہے ادب کی حیثیت اس کو کہاں معلوم ہوتی ہے جو پہلی صف میں ہی پیچھے سے آ کر بیٹھ جاتے ہیں شعر دیکھیں استاد محترم بھی یہاں موجود ہے دو استاد ہیں ہمارے عرض کیا ہے کہ ہمارے دور کا بچہ بہت ایڈوانس ہوتا ہے ہمارے دور کے بچے بہت ایڈوانس ہوتے ہیں پکڑ کر انگلیاں آتے ہیں سر پر بیٹھ جاتے ہیں ہمارے دور کے بچے بہت ایڈوانس ہوتے ہیں پکڑ کر انگلیاں آتے ہیں سر پر بیٹھ جاتے ہیں
کیا بات ہے آپ کے حوالے معصوم تھے ناداں تھے انجان تھے جالوں سے دل اپنا لگا بیٹھے دل توڑنے والوں سے ہوا روشن قرآن کے حوالوں سے تھی دور بہت میری تقدیر اجالا خداؤں سے کہہ دو کہ میں خوشبو ہوں تمہیں روک نہ پاؤ گے زنجیر سے یہ حوصلہ کہاں سے ستمگر میں آ گیا غم دے کے ہائے وہ دل مستر میں آ گیا غم دے کے ہائے وہ دل مستر میں آ گیا اور شعر ہے کہ پھیلا جو میں تو ایک زمانے پہ چھا گیا پھیلا جو میں ایک زمانے پہ چھا گیا سمٹا تو 4 ہاتھ کی چادر پھیلا جو میں تو ایک زمانے پہ چھا گیا سمٹا تو 4 ہاتھ کی چادر میں آ گیا اور یہ بھی شعر دیکھیں کہ پوچھا جو میں نے کیسے گزاری میرے بغیر پوچھا جو میں نے کیسے گزاری میرے بغیر دریا پھر اس کی آنکھ کا تیور میں آ گیا دریا پھر اس کی آنکھ کا تیور میں آ گیا اور اونڈی ہے میری آنکھوں میں موجیں تمام رات اونڈی ہے میری آنکھوں میں موجیں تمام رات یہ کون میرے غم کے سمندر میں آ گیا کیا بات ہے شعر بولتا ہوں مقطع آ گیا ہے کہ کاظم تم اس کی یاد میں روئے نہیں تو پھر کاظم تم اس کی یاد میں روئے نہیں تو پھر کیوں سرخ رنگ آنکھ کے پتھر میں آ گیا تو ہی رہزن بھی ہے تو ہی رہبر بھی ہے اور پھر تیرے ہاتھوں میں خنجر بھی ہے اور تیرے ہاتھوں میں خنجر بھی ہے تو ہی رہزن بھی ہے تو ہی رہبر بھی ہے سب کے لب پر ہے یہ کیسی خاموشیاں سب کے لب پر ہے کیسی یہ خاموشیاں خوف و دہشت کا شہروں میں منظر ہے خوف و دہشت کا شہروں میں منظر بھی ہے لوگ شیشے کے محلوں میں رہتے تو ہیں لوگ شیشے کے محلوں میں رہتے تو ہیں بھول جاتے ہیں گلیوں میں پتھر ناز تھا جن کو دولت پہ اپنی کبھی ناز تھا جن کو دولت پہ اپنی کبھی وہ بھٹکتا ہوا آج در در بھی ہے چلے کس طرح چلے کس طرح ہے ہوا بھی مخالف سمندر بھی اے فلک تو دیکھ لے تقدیر مٹی کی اے فلک تو دیکھ لے تقدیر مٹی کی محترم کتنی ہوئی تصویر مٹی کی اے فلک تو دیکھ لے تقدیر مٹی کی محترم کتنی ہوئی تصویر مٹی کی ان کی جب تعظیم کی سارے فرشتوں نے ان کی جب تعظیم کی سارے فرشتوں نے
तो खल गई इब्लीस को तौहीर मिट्टी की, खल गई इब्लीस को तौहीर मिट्टी की। और चार लिखें कि मेरे सवाल का गर है जवाब ले आओ, मेरे सवाल का गर है जवाब ले आओ, दलील दे सको जिससे वो बाप ले आओ। मेरे सवाल का गर है जवाब ले आओ, दलील दे सको जिससे वो बाप ले आओ। नजीर मिल नहीं सकती है ये किताब ऐसी, नजीर मिल नहीं सकती है ये किताब ऐसी, तमाम दुनिया की जाओ किताब ले आओ, तमाम दुनिया की जाओ किताब ले आओ। जहाँ भी जिधर भी देखा यही शोर कू बकू है, मेरा जख्म बेरफू है, मेरा जख्म बेरफू है। उदास गुल का चेहरा तो कली कली में दहशत, क्या बात है उदास गुल का चेहरा तो कली कली में दहशत, ये बहार कैसी आई कि चमन लहू लहू, बहार कैसी आई कि चमन लहू लहू है। और नज्म का एक नज्म आपके समाज के हवाले कर रहा हूँ कि गुरुओं की, महात्माओं की, संतों की, फकीरों की, जिसे कहते हैं हिंदुस्तान जन्मभूमि है वीरों की, कहाँ वो आशियां अपना, कहाँ वो गुलसिता अपना, बताओ तो कहाँ है आज वो हिंदू सिता अपना। कहा करते थे जिसको सबके ये सोने की चिड़िया है, मधुर भाषाएं हैं इसकी ये प्यारी सी गुड़िया है। जहाँ गंगो जमन के जल का सब सम्मान करते थे, बनाते थे वजू कोई स्नान करते थे, मगर फिरका परस्ती ने हमें कुछ ऐसे तोड़ा है, बनाकर खून का प्यासा हर एक इंसान को छोड़ा है। तासुब में हर एक इंसान यहाँ दिन रात जलता है, कभी मुंबई, कभी मेरठ, कभी गुजरात जलता है। किया क्यों शांति की चादरों को छीन कर नंगा, मुरादाबाद बाराबंकी भागलपुर में दंगा। सियासत का सितम टूटा कभी बिहारी होली पर, कभी पूजा की थाली पर, कभी दाढ़ी और टोपी पर। धमाकों की सदाओं से तड़पती है, सिसकती है वतन के नौजवान, जागो जमी आवाज देती है कि न तुम मेरी जमी पूछो, न मेरा आसमां पूछो, मैं हिंदुस्तान हूँ मुझसे न मेरी दास्ता पूछो। मुझे तो गर्दिशे हालात ने कुछ ऐसा रगड़ा है, कहीं मस्जिद का झगड़ा है, कहीं मंदिर का रगड़ा है। तुम्हारे वार से जख्मी हमारा कोना कोना है, महाभारत से लेकर आज तक रोना ही रोना है। हजारों बच्चे कुर्बानी की खातिर दे दिए मैंने, कहीं टीपू कहीं राणा यहाँ पैदा किए मैंने। सबक अशफाक को आजादी का मैंने पढ़ाया है, शहीद होते हैं कैसे ये भगत सिंह को सिखाया है। अहिंसा का बिगुल गांधी ने गौतम ने बजाया है, अकबर के हाथ में तलवार ने जौहर दिखाया है। मेरी जानिब किसी दुश्मन ने जब सर को उठाया है, मेरे इन नौ निहालों ने उन्हें नीचा दिखाया है। सदाएं दे रहा है वक्त, अब तक नेक हो जाओ, लड़ाई मत करो, भारत के वासी एक है। कपस है, हम हैं, सयाद है और सीरी है। कपस है, हम हैं, सयाद, कपस है, हम हैं और सयाद है, असीरी है। बताओ कैसे यहाँ कोई भी बाहर आए। कपस है, हम हैं और सयाद है, असीरी है। बताओ कैसे यहाँ कोई भी बाहर आए। अब्दुल्ला के चमन से फूल दिए जिनको मैंने चुन चुन कर, चमन से फूल दिए जिनको मैंने चुन चुन कर, हमेशा उनसे ही दामन में मेरे खार आए। चमन से फूल दिए जिनको मैंने चुन चुन कर, हमेशा उनसे ही दामन में मेरे खार आए। और उड़ाई राह में धूले बहुत रकीबों ने, उड़ाई राह में धूले बहुत रकीबों ने, मगर ना चेहरे पर फिर भी मेरे गुबार आए। और ये कहना मुझको है मिल्लत के नौजवानों से, ये कहना मुझको है मिल्लत के नौजवानों से, है इल्म वो के अमल से जिसे निखार आए। है इल्म वो के अमल से जिसे निखार आए। और मिटा के दिल से तासुब को आओ मिलजुल कर, करे वो काम के गुलशन में फिर बहार आए। करे वो काम के गुलशन में फिर बहार आए। और जमाने वाले दुआओं की देख ले तासीर, जमाने वाले दुआओं की देख ले तासीर। हमारे हिस्से में चारों तरफ से प्यार आए, हमारे हिस्से में चारों तरफ से प्यार आए। हकीकत सामने थी फिर भी ये मंजर, हमारे अक्ल पे पर्दा पड़ा था,
ताक़ुब में रहे कतरे के हर पल नजर के सामने दरिया पड़ा था। ताक़ुब में रहे कतरे के हर पल नजर के सामने दरिया पड़ा था। एक मतलब अक्षर है कि रोशनी पर कयाम करने में, रोशनी पर कयाम करने में, नींद सबकी हराम करने में, रोशनी पर कयाम करने में, नींद सबकी हराम करने में, बस उसी शाह का इशारा है रात को बेलगाम करने में। बस उसी शाह का इशारा है रात को बेलगाम करने में। शुक्रिया। और देखें कि एक मतलब शेर के मोहब्बतों के नज़ारे उकेरने वाले, मोहब्बतों के नज़ारे उकेरने वाले, ज़मीं पे कौल के तारे बिखेरने वाले, मोहब्बतों के नज़ारे उकेरने वाले, ज़मीं पे कौल के तारे बिखेरने वाले, कभी हम ही थे उजालों की शहपरों से शपथ, अंधेरी रात के सीने को चीरने वाले।